जनाब, सुनने आया बातल गला तां बड़े सारे, मतलब, जेह्ड़े पशु हैन, कुसै लेते हैन महिंद्रे भरियै। कोई ओह्दी खबर ऐ? तुस रक्षक इत्थूं दे, कोई तुसें पता खबर कीती कोई कुत्थै गे होङन ओह् पशु? लोक तुप्पे करदे आ कोटली दे बड़े सारे। असें नाका ला दा होंदा कोई 1-1, 2-2 बजे धोड़ी बी अस रौह्ने आं। इत्थै बी बैठे दे। इक बारी में, कोई 4 दिन होई गे पैह्लें। हां जी। इक गेई ओह् महिंद्रा, ओह्दे च ओह् हियां दो गवां। अच्छा। इक बच्छी ही छोटी ते इक गाय ही, ओह् उं'दे कोल बी परमिशन निं ही। अच्छा। उ'नें अपने पंचायत दा परमिशन लखाइयै आंदी दी, पर उ'नेंगी फिर असें कमेटी आह्लें, असें पकड़े दा हा इत्थै मोड़े उप्पर, इत्थै ही। अच्छा। पकड़े दा हा। फिर ओह् इक पुलिस आह्ला हा बंदा, ओह् बी आखन लगा, "है, इद्धर परमिशन निं मिली महाराज, थोह्ड़ा टाइम लग्गी जाना ते एह् थोह्ड़ी गौ असें बच्चे आस्तै, दुद्ध आस्तै है, लैनी है।" ते में आखेआ, "चलो फिर अज्ज थमां अग्गें एह् जेह्की परमिशन थुआढ़ी जेह्की पंचायत आह्ली परमिशन निं, डीसी दी परमिशन होनी चाहिदी।" बिल्कुल, बिल्कुल, बहुत अच्छी गल्ल ऐ। ते ओह् बी गे कोई 2-4 दिन पैह्लें बी। अच्छा। ते असें ज्योतिपुर रामा आह्लें गी बी इंफार्मेशन कीती होंदी कि चलो थोह्ड़ा तुस बी नजर मारो ते अस बी इद्धर बैठे दे रौह्ने केईं बारी। नेईं, बड़ी अच्छी गल्ल ऐ। इक बारी कनथान आह्ले असें पकड़ियै गवां कोई गेइयां कोई छे सत्त। अच्छा। ते ओह् कनथान आह्ले पुलिस आह्ले कीती खबर ते ओह् उद्धर गवां कोई सत्त अट्ठ हियां ते ओह् कोई रियासी ना रिलीज होई जानी हियां, मतलब कोर्ट दा हा कुछ उं'दे कोल कागज। अच्छा। में चैक करा दा हा ते ओह् गवां लेइयै अग्गें निकली गेइयां। अच्छा। ते ओह् फोटो स्टेट हे ते फोटो स्टेट मिगी देइयै ते ओह् चली गे। में आखेआ, "रुको, रुको इक मिंट, एह् अपनी परमिशन लेई जाओ, मिगी चैक करना देओ।" अच्छा। ओह् लेइयै चली, ओह् छुड़ियै चली गे। उ'नें, ओह् लेडीज हियां, अस फिर उ'नें ओह्, इ'यां में कल्ला हा बंदा हा ते ओह् मतलब कि ओह् देइयै ओह् किश ना चली गेआ। ते उद्धर जाइयै, कनथान जाइयै पुलिस आह्लें सनाया कोई साढ़े कोला महाराज परमिशन छुड़काइयै। अच्छा। परमिशन छुड़काइयै ते उद्धरा पुलिस आह्लें दा मिगी फोन आया। पुलिस आह्लें आखेआ कि महाराज इद्धर आओ, कनथान पुल आओ, तुसें इं'दे कोला परमिशन छुड़काई ऐ ते तुस कु'न ओ? ते में उ'नेंगी सनाया, में आखेआ, मेरा नांऽ राजविंद सिंह ऐ, में गौ रक्षा कमेटी मैंबर आं, में सलाल दा। अच्छा। ते सलाल दा रौह्ने आह्ला में, डिस्ट्रिक्ट दा कमेटी मैंबर आं। में उ'नेंगी सनाई ते ओह् आखदा, "इद्धर साह्ब आवा दे ते साह्ब बुला दे तुसें, ते तुसें इं'दे कन्नै बदतमीजी कीती ते उ'आं कीती।" में आखेआ, "बदतमीजी कुछ निं कीती।" अच्छा। फिर केह् रिजल्ट आया ओह्दा? हां जी? रिजल्ट केह् आया फ्ही ओह्दा लास्ट च, कोई मुक्की गल्ल नेईं? रिजल्ट बस ओह्दे बाद ही में आखेआ, "कोई निं, में आन्ना।" में फ्ही में कमेटी मैंबर अपने में कीता फोन। अच्छा। ते ओह् तां धोड़ी फोन कीता, में आखेआ, "इ'यां इ'यां आखा दे, ओह् इल्जाम ला दे न।" अच्छा। ते तां धोड़ी बापसी फोन आई गेआ उं'दा, "चलो महाराज, चलो ठीक ऐ, चलो ठीक ऐ, छोड़ो, छोड़ो परे, फ्ही है, कोई निं है, एह् चली जंदे, इ'यां है, इं'दे कोल होर बी न कागज है ते ओह् चली जंदे।" जी, में आखेआ, "कोई निं, इ'यां निं चली जंदे, रुकी जाओ, उ'नेंगी रुकाओ, में उत्थै अस आवा ने।" में आखेआ। अच्छा। "नेईं, नेईं सर, ओह् उद्धरा आखन, नेईं, नेईं, रैह्न दे, रैह्न दे महाराज, रैह्न दे, रैह्न दे।" नेईं, एह् पुलिस दा बी थोह्ड़ा बिच आई जंदा ना, हां जी, जी। ओह् बी थोह्ड़ा, मतलब, देई ओड़दे, खु'ल्ल देई ओड़दे ना, यानी अगर ओह् थोह्ड़ी अपने अगर ठीक स्ट्रिक्टनेस करन, अगर नेईं जाने देन तां नेईं जंदे। कनथान पुल दी थोह्ड़ी जेही ना असेंगी ओह् बड़ी दिक्कत ऐ, एह् थोह्ड़ा साढ़ा साथ निं दिंदे न कनथान पुल आह्ले, पुलिस आह्ले। हां जी। अच्छा। अरनास आह्ले बी इक बारी असें उद्धर अरनास पिच्छे ने जीरो मोड़ में इक महिंद्रा पकड़ी ते में फोन कीता उद्धर अरनास चौकी अफसर गी, ते चौकी अफसर ने तां धोड़ी गवां लद्दे दे हे ते असें फोन करी ओड़ेआ उ'नेंगी, ते 10 मिंट तां धोड़ी उद्धरा फोन असें जि'यां चौकी कीता फोन, अच्छा। 10 मिंट दे बाद बापस गवां ओह्दे चा महिंद्रा चा तुआरी गे। अच्छा। दिक्खो जी, एह् दो नंबरी ऐ ना, मतलब कि मिली जुली सरकार ऐ, जां फिर कोई, चलो, कश कोल लेनी होऐ ते ओह्दा ऐ, इ'यां ज्यादा दूर पिच्छे गूल शूल, गुलाबगढ़ जां उत्थुआं उप्पर उप्पर लेंदे, इं'दा थोह्ड़ा जेहा ओह्दा होना चाहिदा ना पता। जी, बिल्कुल। एह् स्हाब दा। एह् राजविंद होर साढ़े हैन, इ'नें बड़ा कुछ सनाया असेंगी, गौ बगैरा जां जो बी पशु बगैरा इत्थै लेते जंदे हैन बिना, मतलब, उं'दे कोल कोई एफिडेविट निं होंदा, कुछ इलीगल तरीके लेंदे जंदे, ते ओह्दे उप्पर जरूर दिक्खन, गौर करन जेह्ड़े पुलिस आह्ले हैन जां डिपार्टमेंट जो बी ऐ।